ओए हेलो, इतना दिन से तोर पीछा करत हंव, तोला दिखे विखे नहीं का? मैं थोड़ी बोले हंव पीछा करे बर। अरे पगली, एक बात बता, जब बिजली के तार ला दूसरा बिजली के तार से प्यार हो जाथे, त ओला का बोलथे? Current affair. हाँ, जैसे मोला तोर संग हो गे हे। वो सब चीज तो ठीक है यार, लेकिन मोला मोर घर वाले मन से बहुत डर लगथे। अरे यार, ते काहे के जबरदस्ती टेंशन लेथस? मैं तो हंव। वैसे भी प्यार अंधा होथे, फेर फेर का? फेर का, भागे के रास्ता खुद दिख जथे। चल ठीक है, मैं जात हंव, लेट होही त घर में चिल्लाही। कल आबे ना? कल? कल तो रविवार है, नहीं आ सकंव। घर में पूछही त का बोलहूँ? अरे यार, हमन ला स्कूल थोड़ी जाना है, हमन ला तो गार्डन में मिलना है ना पगली। अच्छा ठीक है। आबे ना? हाँ। सुन ना, 10 बजे इंतजार करहूँ। हाँ। बाय। बाय। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। गर्मी के दिन मा। आहा, अरे दादा रे गर्मी, पता नहीं मुंडा मनखे मन के का हालत होत होही, भगवाने जाने। वाह भैया, आज ते कउखन आ गेस खेत ले? अरे खेते नहीं गेंव भाई, घाम ला देख। अरे वो तो धन्य है भैया हमर भारत के औरत मन, जेन घाम में कम एक दूसरा से ज्यादा जलथे। वैसे बने कहाथस यार, नहीं ते मन सूर्यदेव घलो ताना मारतिस कि आज मोला ज्यादा बिलई कर देस, ओला कम कर देस। अच्छा ये बता भैया, तोर बर चाय बनाओं कि शरबत बनाओं? तोर चाय बनावत ले रहन दे रे भाई, ते पहली शरबत ला दे यार। अइसने गर्मी करही ना भैया, त तोर बिहाव करेच ला लागही गा। वाह, एमा गर्मी अउ बिहाव में का ताल्लुक हे? वाह, कम से कम तोर ससुराल से एसी, फ्रिज, कूलर तो मिलही। चुप बे, जा पहले पानी ला मोर बर। बने कहाथंव त मोर बर पानी ला करत। हाँ, ले। काय करत हस बाबू? लव you मोर जान। ते काय टेंशन लेत हस यार, ते सूखा रोटी भी बनाबे ना, वो भी मैं खा लूहूँ। वाह रे रोगहा, घर में दू दिन ले केला अउ सेव ह रखाय, तेला त खावत नहीं हस, कोन टूरी तोला सूखा रोटी खवाहूँ कहात, तेला खाहूँ कहात हस, हैं? दे तो भड़वा ला। दाई, दादा, ओ दाई, वो मार डाली का वो। चुप रे कुकुर, अभी एको कनिक पड़े नहीं हे, त जबरन के चिल्लावत हस। हे भगवान, ये टूरा लगथे बाहर के हवा लग गे हे। चुप हो, हमर घर के पंखा के हवा नहीं लगत हे, बाहर के बात करथस। सब क्या देखना पड़ रहा है? चुप रे टूरा, तेहा रंग रंग के झन गोठिया, जा नीलम कहाँ हे, बुला के लाबे। हव, जात हंव। प्रेमी है। कभू ढंग से बात करे नहीं मिलिस गा, कोई तो कोई आ जाथे साले बीच में। अरे। I love you too. नीलम, चल आत नोनी, माँ बुलात तोला। हाँ। संगवारी हो, हमर देश के लड़का मन बर एक ठो संदेश हे। अगर तुमन देश ला बदलना चाहत हव, त अभी बदल लो, काबर कि अगर शादी हो गे, त देश का टीवी के एक चैनल तक नहीं बदल पाहू। हाँ माँ, का होगे, बुलाए हस का? हाँ नोनी, तोर स्कूल जाए के टाइम नहीं होहे, जा जल्दी तैयार होके चल देबे, दिन रात मोबाइल में घुसे रहिथस। हाँ जाहूँ ना, वो मोर सहेली के फोन आए रहिस हे, मैं नहीं जाऊँ कहिके, त ओकरे से बात करत रहे हूँ। फेर ए टूरा कहाँ चल दिस? ए टूरा के मारे मैं हलाकान हो गेंव। दिखा तोर फोन ला। अउ जा ते जल्दी तैयार होबे। हे दे भैया चाय। हाँ भाई। अउ सुन ना भैया, मैं स्कूल जात हूँ, गाय गरवा मन बर पानी भर देबे। हाँ ठीक है। अउ सुन ना यशवंत, आना। हाँ भैया, का होगे? अरे यार, मोला एक बात समझ नहीं आवय, ये लड़की मन अपन आप ला पापा के परी काबर बोलथे? वाह, महतारी मन काबर कि एकर मन के भूत ला 1 मिनट में उतार देथे। अरे यार, तोर से तो कुछ पूछना ही बेकार है। ले भैया, मोला लेट होत, मैं जात हूँ। हाँ ठीक। अरे यार, विचित्र गर्मी है। चल, गाय गरवा मन ला तको पानी पसइया दे देथंव गा। हेलो, हेलो, कस जी, मैं तोला रोज रोज कहत रहेंव, टूरा बर लड़की देखव, लड़की देखव कहिके। अब का होगे वो तोला? जब देख तब टूरा पाछू परे रहिथस। घर में तुमन हवो कि मैं हा? हे भगवान, मैं कोन इंसान सन बिहाव कर डरेंव। महूँ ह उही कहत हंव, कोनो समझदार औरत से शादी करे रहितेंव। सुन ना, तोर सन कोई समझदार औरत भी शादी नहीं करतिस। बस, मोला इही बात साबित करना रहिस हे। आ ले ले डोकरा, ते घर तब बताहूँ मैं तोला, रुक। प्यारी समझ गई। पंछी परी बना ले जाके देख हमर प्रेम ला। चल जल्दी, वरना कोनो देख लिही त मुसीबत हो जाही। अरे यार, कल रात में तोला फोन करे रहेंव, कहाँ बिजी रहेस? कहीं नहीं यार, मौसी के फोन आए रहिस हे। 1:30 बजे रात के? अब चल जल्दी, कोनो देख लिही। पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे। खाना वाना खाए हस? हाँ। ले शुरू होगे मया के कहानी। अरे, ये तो मोर संगवारी के बहिनी असन लगत हे। रुक, तोर मजा बतात हंव मैं। कस रे टूरा, ए का नवा बीमारी हरे तोर, हैं? खाना आघू म रहिथे त खावस नहीं, नींद आथे त सुतस नहीं। कइसे? कइसे रे? हव, ए का नवा बीमारी? इही जेला धरेस तेला दे भड़वा फोन ला, चुपचाप खा चल। कस रे, आज तो रविवार हरे, फेर नीलम कहाँ गे स्कूल ड्रेस पहिन के? सभी स्कूल के छुट्टी रहिथे का आज? दिखा, दिखा फोन, हाँ। ये भड़वा के तो फोने आत रहिथे। हेलो, कहाँ हस भाई तेहा? तोर बहिनी गार्डन में कोई लड़का संग घूमत हे, तुरंत आ तेहा। हाँ, आते हैं, आते हैं। दुनिया के नजर ले दूनों बेखबर हे। अच्छा सुन, हाँ? कोई लड़की तोर मन चुरा लिही तो ओला काय कहिबे? मंचूरियन, मूंग बड़ा, दही। अच्छा सुन, ते ये बता, ते मोर से प्यार करथस कि नहीं करस? बहुत प्यार हे पगली। लेकिन तोला तो मोर परवाह ही नहीं हे यार। अरे यार, प्यार करने वाला काकरो परवाह ही नहीं करे। तोला पता हे, पहिली लड़की मन के 16 सिंगार रहत रहिस हे, अब एक नंबर अउ बाढ़ गे। वो कइसे? फिल्टर। चल यार, ओती ले आथन घूम के। ठीक है। तोर मया के छांव म गोरी जिनगी हवय बिताना। तोर बहिनी हा? अरे भैया आ गे। कहाँ हे? ओ देख, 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 देख। दोबारा वो लड़का दोनों देखहूँ ना, काट के फेंक दूँ दोनों झिन ला, ठीक है ना? कभू